अरे वेंडो मको। हा। जमद अग्नि ऋषीन परशुराम, रेणुका मुंडी काट नाको। हा, हा। आबाले पागल महाराज केरो तो। हा। दस्तीम कलागो सोनेरो लटा आवगो। हा, हा। सोनेरो? लटा आयगो। ये सोनेर लटावाळो माटी जर मन मळ जाव। हा, तो कला मग कतरा खुश रेती। खुश रेती। हा, हा। कुणसे माटी लटा आयो तो? हा। हा, नी, वो तो माटीच आय नी। नी वेंडो। तोना पुराणेर माय वतळ पतळ करन मरचान चाबन खाजाऊ, खाजाऊ छु। मालम? का खाजाऊ छु केदनो मा? हा। म वाचन बोलन छोड दिनो, ओमा काहीच पडो कोनी, देख लिदो म ओमा। हा, हा। ओम देख लिदो साहेब। अन ऊच केरो तो रामायण मत वाचो, कोई राम बने काई। हा। अन ऊच केरो तो रामायण खोटे पाड़ रे छो, तम ग्रंथेन खोटे पाड़ रे छो। हा। अरे तू सिद्धांत करनी हो, सिद्ध करनी तू। हा, तो खोटो पाड़ रो छु नी। हा। तू सिद्ध करनी। रामायण कुणसी पुराण, म केरो छु भा खोट छे। हाव नी। पण तू सिद्ध करनो, तूच केरो छी। हाव, हाव। रामायण वाचावो राम बनो काई? हा। हरिवंश वाचावो कृष्ण बनो काई? हाव नी। अलाखंड वाचावो काई, अलाउद्दीन बने काई? हा, हा। अरे मग बने कोनी केरो, तू सिद्ध कर। बनान दिखा नी तू। तारो भाग छे नी। हाव नी। दुसरी बात। हा, हा। काय कोरव? हा, ओनी केदो मा। हा। रेणुका दस्तीम पाणी कोनी भांदन लाई। हा, हा। काचे घडियारोच घडिया किदी, काची धुळेरो घडिया किदी। वा, वा। पण माचळी किरड्या दिटी, सोने लटा कोनी दिटी। हा। सोने लटा वेतो कुणसे राजारो, कुणसे ऋषीरो वेतो। हा, नी। कतेती आयो तो, वेन आयो तो काई? हा, सोने लटा होकडे देवाळ काई ऋषी असो। वेंडे बनारे छिये। हा। भोकनी वाते केरे छिये। हा। मस मी सांजेती जायत भा। प्रेमेर नातो छे। हा, आपणे लार भी थोडा परेशानी। हा, नी कारण आपण काही छुटे नी। हा, हा, रेलगाडी कम पडे। छोटी वो काना कुछ मा। हा, हा। दुसरी बात ओके। हा। मामा के भा, 14 मिनिट रामेन वेळ वेगी। हा। माल नाके तो 14 वर्ष वनवास लागो। हा। मग ऊच काळ आणि वेळ आपले लार छ। हा। फक्त वेळ सजामा। हाव नी। जो वेळ सजा लिदो, ओर साजगो। हाव नी। जो वेळ सजाय कोनी, हा, ओर साजो कोनी। साजो कोनी। कुण सजाणो? ई वेळ केन मालम छे? हा, कुण सजाय वेळ बा? कुण सजाय वेळ बा? हा। हा, ई मत छे नी। हाव नी, हाव नी। बरोबर छे। हा। दुसरं बात। हा, हा। ओके। हा। की भा क लागो, हंगोळी करणो, हा। स्नान करणो, पूजापाठ करणो, हा। संतसंगेम जाणो। हा। कोनी काई? हाव नी। काय करतो? येन संत के, नहाया धोया तिलक लगावे पाजी। हा, हा। नहाया धोया तिलक लगावे पाजी, 6 महीने में एक बारी नावे उसे राम राजी। वा, वा। 6 महिनाम एक बारी हंगोळी करेवाळी ती राम राजीच कच। हा। आणि वेंडो केरोच। हा। अरे तमेन ऊच कळो कोनी। भजन बोलेरो फक्त तमेन कळो कोनी। तम काई के महाराज? वेळ। हा। कु सजाणो? कु सजाय, कुण सजाय, कु काई सजा, साजच वेळ। कोनी काई? हा। मग एके मिनिटेर माई केदू, थोडी वेळेर माई। हा। वेळ कु सजाणो आणि वेळ कुण सजायो? कुण? सजायो। कुण सजायो? कुण? सजायो। माळ घाले ती देव कदम कदम। कपडा रंगेवाळे काई करो जरा, काई करो जरा। ढुंगे ढुंगे माथा करो रे पांडिया, जरा धोके करो सारी भारत इंडिया। ढुंगे ढुंगे माथा करो रे पांडिया, जरा धोके करो सारी भारत इंडिया। हो, हो, वेळ सजार केदू मा। हा। माळ घाले ती देव कथा माळो चारा। कथा माळो चारा। कपडा रंगेवाळेन काई काळो चारे, काई काळो चारा। सुंग ढुंग मत कर रे पांड्या। देव देखे सारू सारी सारी भारत इंडिया। माळ घालेवाळेन देव मळो कोनी। हा, हा। कपडा रंगेवाळेन देव मळो कोनी। हा। देव देव करेवाळेन देव मळो कोनी। हा। धुंडेवाळेन देव मळो कोनी। वा, वा। मनक्या काटेवाळेन देव मळो। हा। मनक्यार खून करेवाळेन देव मळो। ओन वेळ मळी। मनक्यान जीवते बाळेवाळेन देव मळो। आणि वेळ फक्त ऊज सजायो, ऊज। सजायो। ऊज सजायो, ऊज। सजायो। माळ घाले ती देव कथा माळो चारा, कथा माळो चारा। कपडा रंगेवाळेन काई काळो चारा, काई काळो चारा। ढुंगे ढुंगे माथा कर रे पांडिया, धोके सारू सारी भारत इंडिया। ढुंगे ढुंगे माथा सारी भारत इंडिया। ए, वाल्या कोळी मनक्या मारो। ए, बोल, बोल। हा? वाल्या कोळी मनक्या मारो, सात रांजण पापेर भरो, ओन देव मळो खरो। हा। ऊ तो शेवटी बवेळा साजो, तर हरी साजो, तर कपडा रंगे वाळे काई काळो, तर काई काळो, तर सुंगे सुंगे माथा काढो रे पांडिया। देव धोके सारू सारी भारत इंडिया। सुंगे सुंगे माथा काढो रे पांडिया। देव धोके सारू सारी भारत इंडिया। वाल्या कोळी मनक्या मारो। हा। सात रांजण पापेरी भरो। हा। ओन देव भेटो। वा, वा। ओन स्वतः हाताने भेटो। हा, ओन वेळ मळी। ओन वेळ मळी, ऊ सजाय वेळ। उजी केन मळी वेळ। केन केरेचा, देव केन मळो जकोण केरो छु म। हा, वेळ केन कळी, देव केन मळो। अरे देव देव करेवाळेन देव भेटो कोनी। हा, हा। अन देव दिखाय बी कोनी। हो। अन देव बोलो बी कोनी। बोलो कोनी, फक्त देव वाल्या कोळी मनक्या मारो। हा, हा। वाल्या कोळीन देव नारायण अंतानी भेटो। हा। स्वतः नारायण भेटो। भेटो। अन ओन वेळ को। हा, हा। अन वो वेळेन सजायो, वेळेन। सजायो। वेळेन सजायो, वेळेन। सजायो। देवा देवा करेती देव मळेनी ओ, मनक्या मारे जावाळेन कळेनी। देवा देवा करेती देव मळेनी ओ, मनक्या मारे जावाळेन कळेनी। देव देव करेती देव मळेनी। ओ मनक्या मारे वाळेन कळोनी। मारे वाळेन कळोनी। हा। देव कसो छ जको। कसो छ। अरे वाल्या कोळी मनक्या मारो। हा, उजेक मनक्यान मळो देव भिया। ओन देव मळो। हा, उजेकेन मळो वेळ। अन ऊ वेळ सजायो। हा। अब वेळ केन मळी? केन? अन वेळ कुण सजायो? कुण? सजायो। देवा देवा करेती देव मळेनी ओ, मनक्या मारे। देवा देवा करेती देव मळेनी ओ, मनक्या मारे। ए, अभिमान की, ए, मनक्या मारा तो हिरणा काऊस। वा, वा। ओरे बेटा फक्त प्रल्हाद जलमा लिदो छ। हा। बचा वेळ फक्त पाहू, हा, वेळ फक्त काऊसेन कळोनी ओ, मनक्या मारे वाळेन कळोनी। हा। ए देव देव करो देव मळेनी ओ, मनक्या मारे वाळेन कळोनी। हो, मनक्या मारे वाळेन कळो। हा। टाइम सजाय मनक्या मारे वाळो। वा, वा। वेळ सजाय। हिरणाक्ष कन भगवानेर नामच छेनी। हा, हा। भगवानेर विनोद र। हाव नी। नारायण केर जमेनी। हा। स्वतःच नाम गजावे। हा, हा। पण वेळ फक्त सजाय वेळ। तो हिरणाक्ष। तो हिरणाक्ष सजाय वेळ। वा, वा। अन ओन साची, बाकी साची कोनी। पण कु सजाय भा? का सजाय? हाते माई हातियार कर हुशिकार। हे सारो तना फारो तना काही मळो कोनी रा। हा। हाव। हिरणाक्ष हातेर माई हतियार। हा, हा। अन चलो गो शिकारेन। वा। सारो दन जंगल फरो। हा, हा। एक दन शिकार मळो कोनी। हा। एक दन शिकार मळो कोनी। शिकार मळो कोनी। हा, हा। अरे एके सरोवर माई पाणी पिलदो। वा। आणि एके झाडे हेठ बेसगो। बेसगो। हा। बेसते बरोबर झाडे पक्षी बोलो। काई? नारायण। हा। पक्षी को। नारायण। मिठू को। हा, नारायण। नारायण। वा, वा। नारायण मिठू करो। हा, हा। आणि हिरणाक्ष सांभळ गो। सांभळो, सांभळो। हिरणाक्ष सांभळ गो। सांभळ, काय किदो? काय? हाते माई हातियार चलो गो घर। वा, वा, वा। सारो दना फारो शिकार कोनी मळो रा। ओर स्वतारी बाई ओना पूछी जानी हो। मनक्या मारे वा कळो तरा। देवा देवा करोती। देव मळेनी हो, मनक्या मारे वाळेन कळोनी। हो, घर चलो गो। हा। घर जावते बरोबर हात पग धोलदो। हा, हा। अन बाजेप जान बेसगो। हा, हा। बाजेप जान बेसगो। हा, हा। जेरे नाम हिरणाक्ष बाई कयादू। हा। कयादू हाते लोटा पाणी। वा, वा। अन पाणी हिरणाक्ष घर चली गी। हा। अन पहिलो पूछी। महाराज। सारी देश फरेक लागो। हा, हा। सारो दन फरियाय। हा, काय तम कनाई ठाले घर आवनी। हा। आज शिकार का लायक कोनी? कदगी शिकार लागा? कहा लायक कोनी? हा, हा। हिरणाक्ष के लागो। वा। कयादू? हा, हा। सारो दन फरो के लागो। हा, वा, वा। मन कोई भळे कोनी। हा, हा। कयादू पूछो महाराज। हा। कोई भळे कोनी। हा। कोई भळे कोनी। कोई भळे। पक्षू, किडी, मुंगी काहीच भळो कोनी। हा, हा। फक्त एक राघू बोलो को लागो। वा। एक रागो। बोलो। बोलो। काई? काई को लागो रागो, काई को? हा, हा, नारायण। नारायण। अतरी बात काय अजून? हा, कळगी। गटगी। हा। येर मुंडे तो नारायणच लेर छेनी। हा, हा। देवेर नामच आये देनी। देवेर नामच छेनी। हाव नी। काय जो पूछी महाराज? काई को पक्षी? पक्षी काई को? नारायण। हातेम लोटार पाणी। हा। बाई मिनकेर हातेम? लोटा पाणी। लोटा पाणी। हा। देती जारी। हा, हा। अन बाई पुसती जारी, बाई पुसती। जारी। हाते माई झाल मेली देख लोटा झारी। वा, वा। तो हिरा कंसेना पुछारी। वा, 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 वा। पछ बेठो बेठो रागो काई बोलो नी राम। मन क्या माहेवा कहो नी। हा। ए देव देव करे जी के माता हो, मन क्या माहेवा कहो तारा। हो, हो, देव देव करे ती देव मळेनी। हा, हा। अन मनक्या मारे वाळेन कळोनी। देव कसो छो जको। हा। हातेम लोटा। अन हिरणाक्षेन देरी महाराज, हिरणाक्ष हातेम लोटा लेतो महाराज। हा। पक्षी काई को? नारायण। नारायण। हा। पक्षी काई को? नारायण। आता लोटा पाणी लीधो। हा। महाराज। हा। पक्षी काई को? नारायण। मुंडे पाणी लीधो। पक्षी काई को? नारायण। नारायण केतो पाणी पेटेम चलो गो। वा, वा। नारायण केतो? पाणी पेटेम चलो गो। पेटेम पाणी चलो गो। हा। चाया दिनी। हा। महाराज। हा। पक्षी काई को? नारायण कलावो। लीधो चाया मुंडे कर महाराज। हा। पक्षी काई को? नारायण। नारायण। नाम लेतो चाया। चले गो पेटे। मुंडेम चलो गो। हा। नाम लेतो पाणी। मुंडेम चले गो। मुंडेम चलो गो। हा। ओतेती उठो। हा, हा। जातानी न बेटो बाई असी असेर कना। वा, वा। पछी खातो खातो बाई पूछे लाग जाना। वा, वा। तारो पक्षी काई बोलो नी रा काई। मन क्या मारेवा कहो नी रा। देव देव करे ती मळो नी रा हो। मन क्या मारेवा कहो नी रा। हो। बाटी हाते मुंड्यांग बाटी छ। हा। बाई देती जारी नी पुसती जारी। हा। पाणी पीदो नाती नारायण। हा। चाया पीदो नारायण। नारायण। मुंड्यांग थाळी पडवी नारायण। हा। हातेम को? नारायण। नारायण। आता कोल जाय दिनी। हा। महाराज। महाराज। पक्षी काई को? नारायण। चलो गो पेटेम को। हा। नारायण। वा। नाम लेतो? चले गो कोळ पेटे। पेटेम कोळ चलो गो। हा। बाटी खाल दे। हा, हा। पाणी पील दे। वा, वा। तुरंत वेगे। हा, हा। अन बेटे चले गे। वा। बेटे पे? चले गे। चले गे। हा। हिरणाक्ष बाजे बेटो। हा। बाजे बेटो बेटो हनुमार पडरो। महाराज, पक्षी काई को? नारायण। नारायण। वा। नाम लेतो बाजे सोगो। हा, हा। जना। हा। एकमेकेर भरा वेगो मिलाना। जना बाई पूछे लाग पक्षी को केना। हा। वोत सुद्धा नाम लीधो नी रा हो। मन क्या मारेवा कहो नी रा। वोत सुद्धा नाम लीधो नी रा हो। मन क्या मारेवा कहो नी रा। हो। दोई मिलन वेरो। हा। जना बाई पुछरी। महाराज। काई को? नारायण। नारायण। हा। काई को? नारायण। नारायण, नारायण, नारायण करे माई। हा, हा। पेणी वेगी। वा, वा। जेर पेट भक्त प्रल्हाद जन्मेन आवगो महाराज। हा, ओन कळी वेळ। ओन कळी टेम करन के 13 कोटी पाप कट जाय भजन कर। एक घडी। एक घडी। हा। फक्त भजन करेर कळो वेतो हिरणाक्षेन कळो। वा, वा। करन भक्त प्रल्हाद जन्मेन आयो। हावनी, हावनी। भजन करेरो? हा। 13 कोटी पाप कट जाय भजन कर। एक घडी। घडी। पण घडी सजायो विया। तो हिरणाक्ष। हिरणाक्ष सजायो। वा, वा। बाकी वलटे टेंगेवाळेन देव मळो कोनी। हा। खेलेवाळेन देव मळो कोनी। मळो कोनी। धुजेवाळेन देव मळो कोनी। सुंगणुगेर भक्ती छ। हा। भक्ती देव जर मळो बी। वा। हिरणाक्षेन। हिरणाक्षेन देव मळो बी। हा। वाल्मिकेन। वाल्मिकेन। बराबर। वाल्या कोळी रे नी। हा, हा। वाल्यारो वाल्मिक वेगो। वाल्मिक वेगो। ऋषी हुयो, ऋषी। ऋषी हुयो। हा। देव। तुलसीदासेन। तुलसीदासेन। देव कळो तो तुलसीदासेन। बाकी खेलेवाळेन, धुजेवाळेन देव कळो कोनी महाराज। हा, हा, उंदुन वेळ कळी वेळ। उंदुन? उंदुन कळी की या भिया उंदुन कळी वेळ। हा, या भिया उंदुन बी तमेन कळी वेळ। हा, इथं असो अबे लगू तिन्ही भाई एक जाग छो। हा। अरे हम आठ जण घरे भरे रे कोनी। अन तम काय वेळे खेतेमारो डावरा एक जाग वेरो कोनी तीन भाईरो। हा। तरी तम तीन भाई अबे लगू एक जाग छो। तीन भाई कुटुंब एक भाई छो। तम सजा मेले छो वेळेन। हा। तम सजा वेळेन सजा मेले छो। हा। करन एवढं कार्य घडरो छो। नक वेळेन सजाय वा। हा, हा। तो कोनी घडतो भिया? कोनी घडेवाळ रे। जे जेन एकले एकले काई करतो? वेळ फक्त उंदे करनच के 13 कोटी पाप कट जाय। हा, भजन करी एक घडी। 13 कोटी पाप कटगो वाल्या कोळी हिरणाक्षेरो। हा, हा। उ घडी हाताई फक्त हिरणाक्षेन। हम दाढी बघते हिंडरेशा। हा, हा। हम हुड। दाढी बघते हिंडरेशा। आपण घडतं काय? हा, आपण गतेच काई? थोडी। हनु गतेनी। हा। अरे वन गत्या सारू। हा। वेळ लागच, वेळ। लागच। जना ऊ संधी गटच, संधी। गटच। कोई लखे रा हो भगवत गीता। ए वाचतानी दिटो जुने राजारी कथा। कोई राज करगे। हा। ए राज करगे, ए वली मरगे। काई राजा बाई सारूज मरगे। राज करगे राय वागी बनागे। काई राजा बाई सारूज मरगे। कोई लखे रा हो भगवत गीता। ए वाचतानी दिटो जुने राजारी कथा। काई छो जुने राजार कथा छ महाराज। हा, हा। मामा। भगवद्गीता वाच, हा। रामायण वाच, वा। हरिविजय वाच, वा। भक्ती, कुणसी वाच। हा, हा। राजार कथा छो महाराज, राजार कथा। हो नी। बाकी काई छेनी, खर वात केदू म तमेन। हा। हमार महाराज केरो तो। हा। पोतीन केलागो। हा। खोटी पाडच। हा। खोटी पाडच। पाडच। हा। म कोनी खोट पाडरो। हा, हा। पोती केरीच म खोट छू केन। हा। स्वतःन। स्वतः पोती केरीच खोट छू केन। हा। ये भोकण्याहून काही आवश्यक आहे, वाचने काही अभ्यास किदेस काही। हा, हा। पण पोती खोट कुकाई केरीच भा। कुकाई? मारी मुन्या यूट्यूब छे। हा। आछे आछे ऋषी बोलते टंगरे छ। हा, हा। वाचो छ ढेगडा घसागे छ। हाव नी, हाव नी। वो मार भजन काही सांभळेनी। हाव नी। बस मार काही मुचकाडो फोडेनी हो। हा, काय गपचूप छोडिये काय तो? गपचूप बेसच काही? थोडी। बेसेनी। हा। बस आज 22 प्रांतेर लोक यूट्यूब सांभळे वाच। हाव नी, हाव नी। म केरो छु। हा। पोती खोट छ। हा, हा। पोती खर छेनी। पण कुकाई खोट छ बा। कुकाई? रामायणेरो मूळ छेनी पांडवेरो कुळ रे। बम्याना बोधेरो कथा करो रे। रामायणेरो मूळ छेनी पांडवेरो कुळ रे। बम्याना बोधेरो कथा करो रे। हो, रामायणेर मूळ छेनी। हा, पांडवेरो कुळ। कुळ छेनी। हा, हा। म कोनी को, तुकाराम महाराज को, संत तुकाराम महाराज। हा, हा। रामायणाचे मूळ पाहून आहे। हा। आणि पांडवाचे कुळ पाहून आहे केलागो। वा, वा। तुकाराम महाराज को। हा। रामायणचे मूळ पाहून। मूळ पाहून आहे। हा। रामायणेर मूळ छ कतेती, कतेती रामायण तयार हुई छ। हा। अतराती तमेन मालम छ काई? हा। उलटी पोती वाचू। बेस के जातानी ओढ्यो। हा, बोलो गीत होतं। हा, फुकच केलं बाबू। हा। बारूद घालन। आपण एक बारी छुटाच नी छुटे मामा। आपणे सनकी छुटोच। का केरो तो? पुरावा छेनी। तुकाराम महाराज को। हा। रामायणचे मूळ पाहून आहे, पांडवाचे कुळ पाहून। पाहून। पांडवेर कुळ छेनी, रामायणेर मूळ छेनी। हा। पांडवेर कुळ कतेती हुए वाचा काई? कती छेनी। अन रामायणेरो मूळ कच। पण पेला नंबर खोट केदू म तोना। हा। रामायणेरो कुळ छे, रामायणेरो मूळ छेनी। पांडवेरो कुळ रे, वदन बोलेरो कथा करो रे। रामायणेरो मूळ छेनी, पांडवेरो कुळ रे, वदन बोलेरो कथा करो रे। ए, 60,000 अंग रामायण लखागो। वा, वा। जेरे बाद राम जन्मेन आवागो। वा, वा। 60,000 वर्ष अंग हा। रामायण छपागी। छपागी। अन 60,000 वर्षेर बाद राम जन्मेन आयो। हा, हा। पछ रामायण खर छ खोट? पुढच्या काय माहित आहे? हे तर घोळ आहे आता। रामायण खर छ खोट, आपणा प्रकरणी। म कोनी केरो, पोतीच केरी छेनी। हा। 60,000 वर्ष अंगाडी रामायण लखागी। हा, हा। जेरे बाद 60,000 वर्षेर बाद राम जन्मेन आयो। हा। पण खरो समझ्या, खोटो समझ्या? एक नंबर, एक नंबर केरो छु म। हा, हा। मार पार्टी मनक्या कोनी तू। हा, ये बात केदू मामा तो। हा। ये बात? केदच। का केदू? हा, तो मामा ऊज बात केदू छु तो म। ऊज बात केदू छु। वाल्मिक विद्वान मनक्या र। हा, हा। वाल्मिक विद्वान। विद्वान मनक्या र। अब सिनेमा काढ, सिनेमा। हा। सिनेमा काढ जना आंगड्या डायरेक्टर स्टोरी लखच। हा, हा। डायरेक्टर स्टोरी लखच। जेर ऊपर हीरो, हिरोईन ढिशुम, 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 ढिशुम करच। हा, हा। खाली ऍक्शन करच ऊपर। जो वाल्मिक लख नाको, हा। भलो मनक्या लख नाको छ। कारण ऊपर ऍक्शन किदे हो। वा। ऊपर ऍक्शन। आज खर बात केदू तमेन। अब जो रामायण देखरे छा। हा। ई रामायण देखरे छा। देखरे छा। ये खरे राम सीता छ क? हा, हा। शाबाश। हात ऊंच केरो छूं म ओस्टरी। म्हणजे कसे सारू? एक जाणविक मनक्यार, आचो मनक्यार, की भा लार पिढी माई कलियुगेर माई। हा, हा। येर अनुसार ये वागी छे। ये अनुसार वागी छे। वागी छे। हनु वेते बा। वर ऊपर तम हम आजकाल अयोध्या माई राम मंदिर पूजा हुयो। हा। जे जे रामायण किदे ते, हा, काढे ते, वो पूरे लोकेन बलाये ते। रामायण काढे जो। बराबर। हनुमान कोण बनो, लक्ष्मण, जोतरा बी पात्रधार वेते ते, वो पूरे लोकेन बलाये। हाव नी। कोण बलाये नी। फक्त काई किदे कतो आज कलियुगेर माई वागे सारू तम हमार मर्यादा सारू। हा, संस्कारे सारू। आज पुस्तक वाचरे छा, क्लास 1 ऑफिसर बनरो छ। पुस्तकेर अभ्यास येती, उ वाचेती, क्लास 1 ऑफिसर बनच भा। हा, हा। हानो। म केरो छूं नी मामा। रामायण घडाई कोनी, रामायण हातेती घडे। हा। म केरो छूं नी। म तो पेलो नंबर केरो नी। म तो पेलो नंबर केरो नी। हा? मामा, देवेर नाम केदु बतो। देवेर? अब वरसाम गो मामा केलं। हाव। हाव। हा, वो नामेरच गरज कोनी रे वर। हाव। पण तो वोन कळी कोनी बात, म वेळ सजारो केन। हा, हा, वोन कळी कोनी बात। काही यादू मातान कळी। फक्त बाईन कळी। करण मार भजन छ। पापेरी वात ये कुडीन माला हो। खरो बाबा ए याडे माला। पापेरी वात ये कुडीन माला हो। खरो बाबा ए याडे माला। ओ, बाप आपणेन मालम छ, बाप याडीन मालम छ, बाप आपणेन मालम छेनी। हा, हा। कोनी दीटो भिया म तो जातानी आखीती। वाह, वाह। तमारी जय याडी मन बाप वताई थी। वाह, वाह। तमारे भरोसे पर हमारो झाला हो। खरो बाबा ए याडे माला। पापेरी वात ये कुडीन माला हो। खरो बाबा ए याडे माला। फक्त बाप मालम छ, हम काई पाप करे मेले छा, हा, वा। काई पाप करेवाळ छा, अतरा हमेन मालम छ। हा। अन बाप फक्त याडीन मालम छ। वा। खर भक्ती वी तो ये मालम वी तो याडीन मालम। हा, खरो देव मालम वी तो याडीन मालम। हा। खरो तत्व मालम वी तो याडीन मालम। वा, वा। खरा भजन को, हा। कोनी दीटो भिया म तो जातानी आखीती। वा, वा। ओ मारी जय याडी मन बाप वताई थी। हा। उंदेरो भरोसे पर हमारो चला। खरो बाबा ए याडे माला। पापेरी वात ये कुडीन माला हो। खरो बाबा ए याडे माला। तमेन हमेन मालम छ का हम दीटे काई बापेन? दीटे कोनी। विश्वासी बाप केरे छा। हा, करण प्रभाकर भीमराव चव्हाण, हमारे वामासंत हमारे भजनेबद्दल 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। अरे हम बापेन बाप विश्वासी बाप केरे छा। हा, हा। विश्वासी बाप केरे छा। हा, आपण बाप बाप छी का हमार? अरे छेनी, हम दीटे कोनी केरो छूं म। हा। विश्वास के पर किदे? हा, हा। याडी विश्वास किदे। वा। ई तारो बाप छ बेटा। हा। ई तार बाप छ, तार काका, तार दादा, तार नाना, तार फुफा, तार मामा छ, ई गण वोच छ। हा। ई याडी वताई, करण हमेन खर वात कळी। वा, वा। आजेतीच कोनी। हा। मो स्थानेती बी मालम विया, तो। फक्त याडीन मालम छ। हा, हा। ई म कोनी केरो। हा। येन सुद्धा पुरावा छ मामा। हा, हा। पुरावा? छ। ब्रह्मदेव विश्वेरो मालक। हा। ब्रह्मांड घडायवाळो ब्रह्मदेव। ब्रह्मदेव। हा। पण ब्रह्मदेवेनच बाप लाभो कोनी। हा, हा। ब्रह्मदेवेनच बाप लाभो। बाप लाभो कोनी। सो तार याडीन पूछो या। हा। मार बाप कत छ? कत छ मार बाप लागो दिका मन। मारो? बाप कत छ? दुर्गारो पति दिसायो काई कदी रे? कोनी बोलो सोता बेटा रे। दुर्गारो पति दिसायो काई कदी रे? कोनी बोलो सोता बेटा रे। दुर्गारो पति दिसायो काई कदी? कोनी बोलो सोता बेटा ती। सोता बेटा ती बाप कोनी बोलो। हा, हा, हा। दुर्गानच केगो दुर्गा। हा, हा। म केरी दिसायो? छेनी। छेनी। हा। हा, अमोलिक वात छ। म जास्त करून ये भजन करू छूं। अब एवढी केना की आपण। हा। की भा पापेर वात कुडीन मालम, हा, खरो बाप याडीन मालम। येन सुद्धा पुरावा छ मामा। हा। येन सुद्धा पुरावा छ। पुरावा छ। हा, हा। येन कशेर पुरावा छ? कशेरो? थोडक्यात माहिती केतो तो। बृहस्पती। हा। 33 कोट देवेरो गुरु। गुरु। बृहस्पती। हा। 33 कोट देवेरो गुरु। गुरु। बृहस्पती बाई नाम? तारा। तारा। तारान पाडलेगो चांदा। काळा छ। हानू घोळचो पोतीर माई। हा। कारण जास्त म ओरी वाते कोनी। हा। कहा कोनी? काई काई वाते केरी छ। केरी छ, आणि काई काई वाते छुपायरी छ। छुपायरी छ। हा। पण छुपायर काई वात छ बा, आणि केर काई वात छ। हा। कारण दी शब्देर माई केदू म। हा, हा। काई रामा, काई? आहा। पोती माई घोळ भला कोनी निकळो मा। वाचतानी दीठो जना करो। ए पोती माई घोळ भला कोनी निकळो मा। वाचतानी दीठो जना करो। पोती माई घोळ भला कोनी निकळो। अन मग वाचतानी दीठो जनाच कळो। पण घोळ काई छ बा? काय? ए भिया, सत्यवती हाकलरी बापेरी नाव। पोतीर घोळ केरो छू म। परासर ऋषी ओमा बेसतानी जाव। ओ सत्यवती सारू आयो पेटे मा काळोज। वाचतानी दीठो जना कळो। पोती माई घोळ भला कोनी निकळो मा, वाचतानी दीठो जना कळो। ओ, पोतीर घोळ केरो म। हा। सत्यवती ओर बापेर नाव हाकलरी। वा, वा। जेर माई? परासर ऋषी। परासर ऋषी बेसगो। हा, हा। भेना बेसगो तो बेसगो। हा, ड्रायव्हर माटी मनक्या रच। हा, हा। अन कंडक्टर बाई मनक्या रच। हा नी। आपणो काम पिसा दे देरो, तिकीट ले लेरो, सीटे बेस जारो। गच्चप। बस बाई मनक्या नाव हाकलरी। हा नी। परासर ऋषी अतराच काम रनी। हा, हा। आंग यादो लार यादो वच समुद्र। हा, बोल, बोल। सूर्य तो बरोबर माथे ऊपर। वा, वा, वा। बस यादी वता जातानी घाला घोळ। वाचतानी दीठो जना कळो। हा। ए पोती माई घोळ भला कोनी निकळो मा, वाचतानी दीठो जना कळो। आंगा आदो समुद्र, लारा आदो समुद्र, वा, वा। सूर्य माथे प, हा, हा। वच जान नाव थाम दिनो। परासर। हा, हा। गरज र काई वोन? काई गरज र वोन? वोन काई गरज र? हा नी। आपणो काम सीटे बेसरो ना, आंगे स्टेशन उतर जायरो। हा। यासे घोळ घालू छो। भुकण्या। मच गंदा, मच गंदा रे छोरी। ऊच तो केरो छू नी मा, रामायण, काई? रामायणेर मूळ छेनी, पांडवेर कुळ छेनी के। हा, हा। ऊच तो केरो। पेलो तो ऊच छ। ऊच तो केरो छू नी मा। हा। कारण मस्त। मस्त रात भी वेगो। 3 वाजगे। रावण 33 करोड देवलोकून हा, बंदी। बंदेम कुंडो। हा। बंदेम कुंडो। यानु पुरावा छ। हा। पण लार मार्च 22 तारीखे 2020 माई, हा, 130 करोड लोकून काय कोण नरेंद्र मोदी बंदेम कुंडो। हाव नी। अब रावण छ क राम छ? आपण काई खामेले ते काई? अच्छा, बंदेम कुंडे ते करोनार काई हळे भारी हुयो काई? काई हुयो कोनी। तरी पण 7 बजे घरे के तो सांज 7 बजे बाहेर निकळ गे। हा। 130 करोड लोक कुंडा है। हा, हा। वो 33 करोड लोक कुंडा है कसे? हा। 33 कोटी देव। कुंडा है। रावण कुंडो बा, हम दिटे कोनी। तरी ये माई 100 करोड जास्त छ आपण आप। कुंडो नी, तमाम से कुंडा छानी, जीवते छानी आपण। हा। पण राम राज्य छ, रावण राज्य छ। बनी कोनी वात जको बना नाको राम। रावण रावण मोटो। ए बनी कोनी वात जको बना नाको रावण दिया रावण मोटो। ए बनी कोनी वात जको बना नाको। हा। राम रावणेती आजेरो रावण पक्को। पक्को। हम रामेन दिटे कोनी, हा, हा। हम रावणेन दिटे कोनी। आज राम छ, आज रावण छ। अन आज भी युद्ध चालू छ। हा। आज भी सीता ले जा रे छ। हा। अब सांभळ भजन। हा। बनी कोनी वात जको बना नाको राम, रावण दिया रे रावण पक्को। बनी कोनी वात जको बना नाको रावण दिया रे रावण पक्को। ए, रावण को तो स्वर्गेन सीढ़ी लगाऊं। वाह, वाह। ए अंगारे माईरो भना धुआड़ो कराऊं। आज खटक दाबान चुलो सळगा नाको। राम रावण दिया रे रावण पक्को। आज खटक दाबान चुलो सळगा नाको। रावण दिया रे रावण पक्को। ओ, रावण को तो, हा, स्वर्गेन सीढ़ी लगाऊं। हाव नी, हाव नी। अंगारे माईरो धुवाड़ो काढू। रावणेती हुई काई? हा। हुई कोनी? हा। आजे रावण का नाको? काई? स्वर्गेन सीढ़ी लगा नाको। हा। तमेन हमेन मालम, लोक चांदा कन जायेन डिग्री है। हा। दाड़ेन छिपेन कर रे, दाड़ो तपरोच करता दाड़े कन जारे कोती। वा, वा। वो रावणेती हुई काई? हा, हा। हुई कोनी? आजे रावण चलेगो होत। चलेगो, चलेगो। रावण को अंगारे मेरो धुवाड़ो काढूच। काढू छु। हा। आज रावण धुवाड़ोच काढन छोड दिनो। छोड दिनो, धुवाड़ेर वाट कोनी। खटका दाबो। चलो। ई पड़ो सिलेंडर। ये बिल्डिंग भी चुलो कर ले रे। हा, कती कर ले रे। निका हमार झुबड़ा काळे वेगे झुबड़ा। हा। पण आज रावण धुवाड़ो काना को। हा। वतराय नव्हे। काय? रावण को तो समुद्रेन मीठो बनाऊ। वा, वा। ये सोनेरे माई भला सुगंधी लाऊ। वा, वा। आज फिल्टर करन पाणी पराना को। राम राम रे दिया दे रावण बको। आज फिल्टर करन पाणी पराना को। राम राम रे दिया दे रावण बको। रावण समुद्रेन मीठो बनाऊ को, रावण बापेन हुई कोनी। हा, हा। आज रावण फिल्टर करना को मामा। हा। मोरीम सुद्धा बोर मारो। हा, और मारे पाणी करन फिल्टर करना के प्याक करन फेकनो, 6 महीना तो पीऊ कर। हा, हा, हा। ये रावणेम ताकद छेनी। छ, छ। हम और करनच माप जनरल नॉलेज बोलू छु भजन। हा। जुने राजार काती हम कतराक दन गावा। हा, हा। गा गान युग चले गए। हा, वो लांबी हुई कोनी, चौड़ी हुई कोनी। ओतच पडी छो। ओतच पडी वेरी छो। हा। फायदो छ, वसो काई छ। आज छेनी मामा। छ। आज राम रावण छेनी। हा। दुसरो केदु म तोन। हा। बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। हा। ए बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। ए, ज्ञानेश्वरी हालियान वेद बोलाना को। वा, वा। खरो छ को खोटो बरा मान लखे नाखो। आज ज्ञानेश्वरी काई किदो मामा? आज ज्ञानेश्वरी राम लोर बोलाना को। राम राम रे दिया दे रावण बको। आज ज्ञानेश्वरी राम रे बोलाना को। राम राम रे दिया दे रावण बको। सदा रेवन। ज्ञानेश्वरी हल्यान वेद बोलाना को। हा, हा। खरो छ को खोटो। कोण जान दितो? बामण लखना को। हा। आजेर ज्ञानेश्वरी रब्बल बोलरो छेनी मामा। फेक दिस भिया ये ना। केरी जातार छेनी। ई कोनी हो। येना फेको को तो काई ज्ञानेश्वरी फानेश्वरी ओढी देगी। 15,000। केर मतलब केरेचा। हा। आजेर ज्ञानेश्वरी ताकद केरो छु। हा, हा। आजेर रावणेर ताकद केरो छु। वा, वा। आजेर रामेर ताकद केरो छु। आज छ। ए, फोन एवढी कर। आज? कोणी नी काई। छ। करण, बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। ए बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। ए, तुकारामेर गाथा पाणीम तराना को। वा, वा। ए खरो छ को खोटो जातानी कोनी देखो। हो। तुकारामेर गाथा पाणीम तरगे। पाणीम तरगे। हा। तरगो बी। काय मोठं? काई कमाल छ? हा, हा। कागद छेनी? हा। तरगो बी। हा। आज लोक उंडे पाणी माई तराना को। राम राम रे दिया दे रावण बको। आज लोक उंडे पाणी माई तराना को। राम राम रे दिया दे रावण बको। आज लोकुंड पाणीम तररो छेनी मामा। हा, टने। हजारो टन लोकुंड। हा। अन हजारो मनक्यान बसारन। ओमाईच घर, ओमाई से, ओमाई से, कवडी ज्ञानेश्वरीम ताकद छ। हा। कवडी जवानेम ताकद छ। हा, हा। आवडी ताकद जर बी मामा तो केमच के दुबतोर। हा। बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। ए बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। ए, रावण लेगो सीता भला ओन पची कोनी। ए, वा, वा, वा। अरे रावण सीता लेगे होटो मेलेनी। हा। असी कैकी सीतान जिराना को। राम राम रे दिया दे रावण बको। बनी कोनी वात जको बनाना को। राम राम रे दिया दे रावण बको। हो। रावण सीतान लेगो। हा। पची काई? पची कोनी। आजे रावण सीता वटाय। हा, हा। मुचले। आयस देनी होटो। आयस दे रे कोनी? हा, हा। आयस दे रे कोनी? आज म काई करू छु, राम राज्य आयस कोती, रावणेरो राज्य छ। हा, हा। 14 चोकडी राज करू, 14 चोकडी, अब एकच चोकडी हुई छ। हा। एकच? पण आवडी जर ताकद ये मामा, हा, हा। तो केर माई छ? के माई? एक टुकेरो भजन कूचू। आजी। पेना राजा लढागे घरानेती, सारे पेनेती। राजा लढागे घरानेती, अब देश जितारो पेनेती। अब देश देश केती जितारो साहेब? पेनेती कलम। पेनेती। अन पेनार राजा घनेती लढे कच, घनेती। मारा मार मारा मरगे हो। आज पेनेर लढाई छ। हा। पेनार राजा लढागे घनेती। अब देश जितारो पेनेती। हा। राजा लढागे घनेती, अब देश जितारो पेनेती। ए भिया, हा, हा, हा। घर कोनी किदे हो होळी न दवाळी। वा, वा, वा। माथे पर बाम, छातीम खादे गोळी। हा। वो तो लोई रेडगे ये जमीती। अब देश जितारो पेनेती। राजा लढागे घनेती। देश जितारो पेनेती। ओ, आजेर जवान। हा। हम पांडेवाळे लढाईर गीत बोलाचा। हा, हा। 18 दन युद्ध चालू भा। गीत। आज रातन दिवस युद्ध चालू छ। हा, हा। भारत देश पर। हा। अन जवान हमार मररे छ। लोईर खळ्या चालरो छ रे। असे जवान मररे छ, असे जवान। हा, हा। जीवेर परवा कररे कोनी। हा, हा। करन अशी मारी आपण भांदरे छा। हाव नी। लेकिन तमार हमार काई ताकद छ? कना फोडा का अरे, कना बाम खला वराना का पत्तो छेनी। हा। पण वो काई कररे छ? हा। घर कोनी किदे होळी न दवाळी। हा। माथे पर बाम, छातीम खारे छ गोळी। लोई रेडरे जमी लोई। हा, हा। करन तम हम बचरे छा। हम उंदूर कमाल करानी। हा, हा। हा, हा। पंडू राजा तो स्वर्गेन गोतो। खपेन गोतो, आता मरगोन, कुण लेगो? नारदेर हात चिठी लकन देम लोतो रे। छेनी पोतीम लकन। हा। पंडू राजा मरगो कलागो, स्वर्गेर माई वेतो, स्वर्गेम नारद गो, नारदेन चिठ्ठी दिनो, चिठ्ठी धर्मराजेन दिनो, धर्मराज यज्ञ किदो। वे। हा। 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 एक नंबर केदू मामा तोन। हा। एक नंबर केदू मामा। ए याडी तुळसी जेरो बाप दीपक रे। माता रे देवे माता नोकर। हा। याडी तुळसी जे बाबा दीपक रे। माता रे देवे माता नोकर। ओ, याडी तुळसीन बाप दीपक। हा, हा। भाटार देवेन कतराक धोकेची तू। याडी पग्याम पड। दाडो शिळो कर मार। ओडी हानू छे। ओडी हानू छे। ठोक तू काहीतरी कच काही। ए भिया। ए याडी तुळसी जेरो बाबा दीपक रे, माता रे देवे माता नोकर। ए याडी तुळसी जेरो बाबा दीपक रे, माता रे देवे माता नोकर। ए बेटा भी अजी ना कुरु सामानाला। वा वा, बोल। ए सोतारी बोरी न राधे का समजला। ए सारे अंगणे न सजाला दुवारका रे। माता रे देवे माता नोकर। ए सारे अंगणे न सजाला दुवारका रे। माता रे देवे माता नोकर। ओ, याडी दीपक। याडी तुळसी। अरे, तुळसीन पाणी घाले, हा, हा। फळी लागेनी आणि फुळी लागेनी। तरी हम तुळसीन पाणी घालाचा। हा, हा। आणि तुळसीन धोकाचा। धोका। तर भजन को याडी तुळसी बाप दीपक। हा। अरे बापे मा ये बुगाम जत्रा वजावो छ, जत्रा बापे वजावो छ। छ, छ। ये करंटेम जत्री शाट ताकद छ। पण हानू कोनी केरो नी मामा, हा। असल धोकोच मत केरो जुंदून। धोकेरी छेनी, मटी बी जायची, तर काहीच करायची। कोनी, कोनी। कोनी, ई तू केरो छी। ई तू केरो छी। म्हणजे वर मतेर वात कोनी। हा, हा, वर मतेर वात कोनी। ई वात आपणेन कळच। हा, पण खर वात क्या? हानू छेनी। कु काई वात क्या? सापेर न मुंगेसर लढाई लगा ना, अभी चलती लढाई, अभी चलती लढाई करन काई दिकाळाचं। म्हणजे थोडा तम आंग धकेलेर करेचो, दुसरो काई छेनी। जत्रा तम कियो वत्रा आपणे कन माल मळ जाय, हानू काई छेनी। हा, हा। हा, काई को? बेटा विये कृष्णा समजलं। हा, हा। आणि बोडीन राधिका समजलं। हा नी। आणि या अंगणेन द्वारका सजाला वेगी। हा। हमार घरेम कचरो। हा। आणि चाले पंढरी। आणि आपण वत गेते भजनेन एक जा। हमारी सासू बोडी बोलेली। हा, हा। चाले पंढरी। आपण भजनेन गेते भी, आपण दोई भाई बेटे ते। हा। त्यांना डोकरी, हा। बेटा, बेटी जमाई। हा? आब वेळ छेनी। मामा, कोनी? ई वात के दिया। ई वात के दिया। पण आब वेळ छेनी, जरा हमारी लार थोडा अडचण छ, काय भजनेन उल्हास छ। हा। सुरुती। हा। हा, म केतो। म केरो छु, म किदो कोनती। हा, हूँ कसा म करमेलो छु। गरू किदो छु आणि गरू किदो कोनती। काई? हा। हा, अब केदू मामा, एके मिनिटे केदू मा। हा। हा, काई? ए बापा जलम दिनो याडी शिकाई। भाई रे। धंधाई तारो काना फुकाए रे। बापा जलम दिनो याडी सिकाई रे। दाई तारो काना फुकाए रे। ओ, बाप जलम दिनो याडी सिकाई रे। दाई तार दाई मारो कान फुकाई। हा, हा। दाई कचनी। हा। दाई। पेलो गरू कच दाई। बोल, बोल। पेलो गरू कच दाई, दुसरो गरू छ रे माई, तीसरो गरू दाग दिने जको सुई। ए, हा, हा। ई ज वात हमारो समझ माई, दाई मारो कान फुकाए। ई ज वात हमारे समझ माई, दाई तारो कान फुकाए। हो, हो, पहिलो गुरु दाई, दुसरो गुरु माई। हा। याडी दुसरो गुरु छ। हा, हा। पहिलो गुरु दाई। पण पहिलो गुरु दाई कुकाई छ भा? कुकाई? नवरी नवरा एका पलंगावरती। वा, वा। नवरी नवरा एका पलंगावरती, गर्भ झाले शेजारणीसी, पुत्र झाले दायणीसी, तर बाप म्हणावे कोणासी? नवरी नवरा एका पलंगावरती। हा, हा। आणि गर्भ झाले शेजारणीसी। पुत्र झाले दायणीसी। तर बाप म्हणावे कोणासी? बापा जलम दिनो याडी सिकाई रे। दाई तारो कान फुकाए। ए बापा जलम दिनो याडी सिकाई रे। दाई तारो कान फुकाए। हो, तम गुरु के मामानी, गुरु बदलेम केरो छु। हा। पहिलो गुरु दाई, पहिलो गुरु दाई कुकाई छ भा? कुकाई? 9 मिना 9 दन पेटे वगाईन ऊ याडी पडी रे अवस्थार माई। वा, वा। छोरा छ क छोरी ऊ याडीन मालम छेई, बापेन मालम छेई, पृथ्वी पे सुद्धा पाऊल पडो कोनी होई, अन जेरे आंग ऊ दाई हाते मा वटा। याडीनी मालम छेनी। हा, हा। अन बापेनी मालम छेनी। छोरा छ किंवा छोरी छ। हा, वा। अन वो दुसरे पेटे मार बाल बच्चा, ये पृथ्वी सुद्धा पाऊल पडो कोनी, जेरांग दाईर हातेम पडो। वा। पण भाग्यवान दाई छेनी। वो आंगड्या कान फुकी, हा, हा। जना हमार ढाका खुले, हा। जना हम रोए, अन ये शरीर सदा रेवा। दाई। दाई। अब गुरु के दुमा, दाई। हा। अन दुसरो गुरु? माई। माई। दुसरो शिक्षण देवा? माई। याडी। हा। पहिलो कान फुकी, नाक सदारी, ताळो सदारी, मातो सदारी, टांग सदारी, सारी जीवन स्वच्छ करेवा। दाई। दाई। अन ऊ कान फुकी, गुरु म्हणजे कान फुकच नी। हा, हा। अब तो दुसरो याडी शिकाई। हा। कु वागेर छ? हा। याडी शिकाई। वा। अब हमें चौथ्या गुरु साम जायेर छ। हा। चौथो गुरु मास्तर। वा, वा। हे चौथो गुरु मास्तर ज्ञान दिनो ओळखनेर, करन बनो ऑफिसर। वा, वा। अन ओरी चाल जगेर जमाई, दाई तारो कान फुकाए। ए बापा जलम दिनो याडी सिकाए, दाई तारो कान फुकाए। हो, चौथो गुरु मास्तर। हा। अन ज्ञान दिनो ओळखनेर। हा, हा। शेमडाले, शेमडाले छपच्या आपण शिक्षण देवाळो। मास्तर। मास्तर। हा। ओळखनेर बुद्धी। हा। शिकायवाळो। मास्तर। मास्तर। हा। काई गुरु लखणो शिकाय? काई मामा? शिकाय कोनी नी? हा, हा। मास्तर शिकायो। हा, हा। पाचवा गुरु हमेन कना मळो? कना? पाचवा गुरु कसा केला? वा, वा। वा गुरु। पाचवा गुरु कसा केना उद आयो मा। पाचवा गुरु कसा केना उद आयो, झोळी घालना मार दिनो, कळेम नाकना कान दिनो मार फुकना। ये पाचवा गुरु, बेटा नुगरा नहीं रहना, हाँ। बेटा गुरु कर लेना, बेटा बोटी नहीं खाना, बेटा मछली नहीं खाना, बेटा दारू नहीं पीना। पण आयो कना, हम आधे बर्बाद वेगे। हा, जना। कना मळो? आधे बर्बाद। आधे बर्बाद वेगे। हा। हम गंजीपाम बर्बाद, दारूम बर्बाद, बोटीम बर्बाद, चोरीम बर्बाद, ये बर्बाद वेगे। जना को बेटा गुरु। नाही बापू, तार एक नंबर वात छे। काय केरो छू? कोण ओर ना ओर वात खोडो छेनी। जना बी आचो पूछो। आपणो भजन एक नंबर केरो छू। हा। हा, कोणी हानू कोणी केरो। पछ ये पाच तत्वेर कुडी ना, ये पाचवो गुरु लागो। लागो। ये आत्री मन कळच मामा, येर बात काई बी। अच्छा, अच्छा, अच्छा।